कथे, "उही आहे।" त अपन ह नइ आतिस जी, भोमरा म रेंगवात हे। अतका कन सैनिक एके झन ल कइसे करबो? अपन आतिस टीप देतिस भाई। तहाँ हमन ला लाने हे भोमरा म जराए बर। अइसे कि, अरे, एक झन हे कहिके झन कह, कोन जनी वो कतका बड़ बीर हे। सब घेर लिन गा, अउ घेरिन त सत बहिनी मन हाँसत हे, "बाबू, अब कइसे लेगबे फूलबासन ल, तेला देखथन।" केहे लग गे, "राखे राम ते लेगे कोन?" प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे, मारने वाला बचाने वाला वो हे। अब मैं आए हंव तो फूलबासन ल लेगहूं तभे जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सत बहिनी मन हाँसे, मौत के मुंह म खड़े हस, वइसने बचन बाजथस। केहे लग गे, "रघुकुल रीति सदा चलि आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई।" मैं बचन दे के आए हंव माता जी ला, अउ फूलबासन ल लेगहूं तभे जाहूं, नहीं भले प्राण चल दे। राजा साल केंवरा केहे लगे, "बाबू, अब तो ते मरबे, हई नी, बड़े बड़े बीर आइन ते मन नी बांचिन। अब अंतिम इच्छा तोर का हे, तेला बता।" लखन लाल कथे, "महाराज, मोला 2 मिनट के समय देव," किहिस गा। कथे, "ले ठीक हे।" लखन लाल आंखी मूंद दिस, आंखी मूंदिस त सत बहिनी मन कहाथे, अपन देवता धामी ल पांव परत हे, "बहिनी, अब मरही तेकर बर," कहाथे। वो लखन लाल काला पांव परत तेल वो जान। आंखी मूंदिस, अउ वो भुजा म देवी हे, ते मन ला आवाहन करे लगे, "मां, ये राजा बर पुरों बांचों में ह," किहिस। लखन लाल कहाथे, "ये राजा बर पुरों बांचों, ये 3 लाख सैनिक हे, तेला ते संभाल देते, कृपा कर देते।" त वो देवी मन केहे लगे, "देख बेटा, हमन तोर सहायता करे बर आए हन, लड़ई करे बर नइ आए हन गा। अउ साधारण मनसे मन सन हमन लड़ई करबो? ये दुनिया परलय कगार में आ जथे, तब हमन हथियार उठाथन बेटा, अउ हमन हथियार उठाएन त हमर कर कोई बीर नइ टिके।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। ब्रह्मा विष्णु मन ला हाथ जोड़ना पड़ जथे, ये दुनिया परलय कगार में आ जथे। कइसे? त कइसे करों माँ? कथे, भले हमन हथियार नइ उठान, लेकिन एक झन हमर बहिनी हे, वो आके कर खड़े होगे, नइ त एको झन लड़ई करे नइ सके। त कोन देवी वो? कथे, खजुरिया माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो खजुरिया माता का आवाहन करते हा, तब तो लखन लाल पांव परे लग गे। खजुरिया मैया, खजुरिया मैया, अउ तुरा चलिया, तुरत आकर, तुरत आकर हमको बनाना। तुरंत खजुरिया माता प्रकट होगे। हे नी, खजुरिया माता, वो देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अइसे बात हे ददा, हमर हिंदू मन के अब्बड़ देवता जी, 33 करोड़ देवी देवता। अकबर अउ बीरबल, अउ बीरबल ह पंडित हे, अउ अकबर ह मुसलमान हे। वो राजा, ये मंत्री, त कन्हो डहर भ्रमण करे ल जाए ना, हाँ, तुलसी बीरबल देख डारे त पाँव परे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तुलसी के खाल्हे म सालिक भगवान के निवास हे, अउ सालिक अउ तुलसी के प्रणाम करे, त 33 करोड़ देवी देवता के प्रणाम हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एकरे सेती त हमर हिंदू मन के घर में तुलसी के बीरवा रथे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे, भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे, अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। जेकर घर में तुलसी के बिरवा हे, सालिक राम के निवास हे, त जम्मो देवी देवता के पूजा ओकर घर में सफल हे। प्रेम से बोल गौ माता की। गौ माता के शरीर में निवास हे, सालिक भगवान के, हे नी, पूजा होगे, सब देवता के पूजा होगे। त तुलसी ल पाँव परे, बीरबल ह पाँव परे, पाँव परे तब कहे, "अरे, झाड़ झड़ोखा के प्रणाम करते हो," बरक धर के उखान दिस गा ओला, जेला पाथस तेला पाँव परथस। बीरबल के मन में दुख होगे, हे भगवान, हमन एला देवी समझथन, अब ये उखान के फेंक दिस, कइसे करंव? सबको प्रणाम करते हो। बीरबल कथे, हमर तो अब्बड़ देवता हे महाराज, हे नी? अब वो हमर देवी हे, अइसे किहिस गा। वो फेर पाँव परे, वो तुलसी चांवरा ल उखान दे, वो घुसिया गे बीरबल। फेर घूमत रहिस त एक जगह केवांस फरे रहय कस, केवांस के पेड़, हाँ, ओला जाके पाँव पर दिस। हाँ, घुसिया गे, एला पाँव परथस कहिके अकबर जाके ओला हलइस गा। हाँ, वो तो केवांस हे, जरी थोरे उखनही, कस के हलइस केवांस ह, हाँ, गप गप ले आगे, जब खजवइस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जब खजवई, खजवई, हाँ, ये बीरबल कथे, क्या हो गया है? कथे, हमर देवता रिसा गे। हम पाँव परथन तेन ते उखानबे त नहीं खजवही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तेरे देवता को प्रणाम करता हूँ भैया, कुछ भी तो करो। कथे गोबर घोरे लागही, गोबर। कइसे? दूध में नहाबे त नी बने, तेल फूल लगाबे त नी बने, त कइसे? ये देवी कामे शांत होही? कथे गोबर में तोल चिभोरबोन किहिस। गाय गोबर ल कस के घोरवइस, अउ उहाँ चिभोरे चिभोरे करिस अकबर। तब ओकर केवास के दुख माढ़िस, वो दिन ले पाँव परे, अरे तुम्हारे देवी बहुत खतरा है भाई, है नहीं, इतना खजवाता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो भाई कण कण में भगवान के निवास हे, काकरो अनादर करबे नहीं, त वो हाँ, जड़ चेतन हर चीज में भगवान के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। सबो चीज ह तुही, हमर मन के तुही हरे। चाहे पिता समझो, माता समझो, बंधु समझो, सखा समझो, अरे जो भी नाता समझ जा, भगवान उही में प्रसन्न हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक लखन लाल प्रणाम करिस त खजुरिया माता प्रकट होगे। का बात हे बेटा? कथे माँ, ये राजा सन में लड़ाई कर सकथों, लेकिन ये 3 लाख सैनिक ला? कथे फिकर मत कर रे, एको झन नी सके किहिस। अउ हाथ ल अइसे कर दिस ददा, जइसे हाथ ला करिस हे, इहाँ ले खजरी पाउडर निकलत हे। पूरा प्रकोप होगे। हाँ, आक्रमण किहिस गा, आक्रमण किहिस, जइसे दौड़ी ल धरिन हे, ये तो शुरू होगे ददा। त खजवावत हे जी। खजरी शुरू होगे। हाँ, कर्रस, कर्रस। कहाँ का आक्रमण? जेमे पाय तेमे कोर रे। खजरी अब्बड़ हे, अउ घाम के बेरा, अउ वो देवी के प्रकोप हे। जब खजरी होइस, बड़े बड़े बोंडा, वो छुरी में पाय छुरी में खजवाय, जेमे पाय तेमे। आमा के अमरइया रहय, नी सके ते आमा रुख में घसरे भैंसा बरोबर अइसे। घुच न बइहा, आमा रुख नी पूरे ते चल रे, तोर पीठ मोर पीठ ल लड़ाबोन कहे। त कहीं नी मिले खजरी में, इतना खुजली होगे। खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली है। 3 लाख सैनिक अल्लर होगे खजरी में, खजुरिया माता के प्रकोप हे। सत बहिनी मन करे, दौड़ो न रोगहा, वो तो रोगा गे हे, काला दौड़ी। त गा, अपन मारे ओमन मर गे। लखन लाल रचरचात ले धनुष बाण तान दिस गा। साल केंवरा प्रत्यंचा नी चढ़ाय रिहिसे, ये बाण ढील दिस लखन लाल। अरे बाण, अरे बाण, तू तुरा चले जाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर बंदी जी बनाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर बंदी जी बनाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, तुरंत जा बंदी बना ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये धनुष बाण चढ़ा नहीं सकिस, राजा साल केंवरा बंदी होगे। साल केंवरा कथे, वाह बाबू, आज तक मोला कोई पराजय करइया वीर नहीं रिहिसे, मोला प्रत्यंचा चढ़ान नहीं दे। सब सैनिक मन का होगे त लड़ाई करे नहीं सकत हे। कोन अस तेहा? अब मोला मारस चाहे बचास, मैं तो तोर बंदी बन गेंव। कहे लग गे, महाराज, मैं काकरो प्राण ल ले बर नहीं आय हूँ, कहिके मुक्त कर दिस ओला बंदी से। त कोन अस तेला बता ते। कहे लग गे, राजा राम जानकी रानी। आनंद अवधि अवध राजधानी। राजा राम जानकी रानी। ये बात हे, अयोध्या के राजा राम, जानकी मैया ओकरे मैं दास हों, मोर नाम लक्ष्मण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ लक्ष्मण हे किहिस तब कहे लग गे, रे कोन राज? कथे अयोध्यापुरी। अयोध्यापुरी किहिस तब कहे लग गे, का नाम हे? लखन लाल। तब तो सब बहिनी मन कथे, अई, ये तो लखन लाल हे दई, वह लंका वाला ल मारिन तेमन हरे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कहे लग गे, बेटा, है नी, अउ सीता जी का लागे तोर? कथे मोर भाभी श्री हे, माता श्री हे। कहाँ लाने हे? जनकपुर ले। अरे वो मोर भतीजिन हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनक जी मोर भाई हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनक जी युग ऋषि हे, अब मैं कौरव नगर के विद्या जानथों, एकर सेती मोर क्रियाकलाप अलग हो गे, एकर सेती हमन अलग हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सीता मोर भतीजिन हे, बेटी हे। हाँ। अउ ते ओकर का लागत? कथे, मैं ओकर देवर हों। सत बहिनी मन कथे, "अई दीदी के देवर हे, अई ये समधी जम गे।" अई ये समधी हे, अउ समधी किहिस तहान फुलबासन खुश हो गे। तुमन केहे हो, हम एकरेच बर दुखही, हमन मन के रहत ले ते जाबे, रो डारिस गा फुलबासन। तुमन केहे हो, हमीच जाबो, कथे, हव बहिनी, तिहीच जाबे। लेकिन चुपे त रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लखन लाल ल कथे, सीता मोर भतीजिन हे। कइसे? हाँ। त हमन तो सबो झन उंहचे ल बर बिहाव करके आने हन महाराज, चारों बहिनी ला, हे नी? हाँ, सीता जी राम भैया बर आहे, हाँ, मांडवी, हाँ, भाभी श्री भरत भैया बर आहे, मोर बर उर्मिला आहे, अउ शत्रुघ्न बर सुतकिति आहे। चारों झन बेटी ल उंहचे ल लाने हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त तोर बिहाव हो गे? कथे, हव। हाँ, अउ कइसे आय? सीता जी सपना सपना आय। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, वो फूल ल मोर लेगे बर आय। तब कहे लगे, बेटा, इही मोर बेटी मन आठों झन बरता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, इही फुलबासन कन्या हे। कथे, त ओला मोला दे देते। कथे, इसने नी दे। त कइसे? मैं कन्यादान करहूं तब दूहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त कोन ला करबे? कथे, तोला करहूं। त मोर तो बिहाव हो गे हे गा, मोर तो बिहाव हो गे, अब तोरे भतीजी ल लाने हों। त अउ नी करत जी? त मैं त कर डारे हों गा बर बिहाव, अउ काला करहूं? त तोर ददा कइसे तीन ठन करिस? अइसे किहिस गा। दशरथ के तीन झन रिहिस नी? हाँ, तोर ददा कइसे तीन झन राखिस? अउ नी करों कथस, त फुलबासन ल मैं दान दे देत, एला ते जीत डारे। अउ सात झन मोर बेटी ते मन नी जाय। अउ कइसे फूल ल फुलोबे, ते फुलो डारबे, जा। बिना पेड़ के थोरे फूलही। ए मन सत बहिनी मन बनथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में वो फूल फूलथे। त ए मन नी जाही त बिना पेड़ के फूल ह फूलही? लखन लाल बचन दे के आहे, प्राण जाय, फेर बचन न जाई। फंस गे लखन लाल। मैं कन्यादान करहूं तभो सबो झन ल भेजहूं, अउ नहीं त फुलबासन ल जीत डारे हस, एला लेग जा, अउ फूल ल तोर फुलो डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। फंस गे लखन लाल धर्म संकट में। कइसे बाबू? मैं कन्यादान करहूं तब। कहे लग गे, हे नी? तब सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे। ताली बजाव दाई ददा हो सब ला। अरे जीवन में अइसे अइसे संकट आथे, ओकर निवारण उही ल सौंप देना चाहिए। लखन लाल धर्म संकट में पड़ गे, भगवान ला सौंप दिस, मालिक, अब ते मारस चाहे बचास, कइसनो करस। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, विधि का विधान जान, हानि लाभ सहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। ओ जही विधि राखे राम, तही विधि रही। जही विधि राखे राम, तही विधि रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। लखन लाल कथे, जइसे आपके आज्ञा। ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, अई काकर या? अई फुलबासन अभी लिया, तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल, अइसे कि हमर गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, एक दोना नी हो जाथे। लइका देखे रथे, दे न दाई गुड़ कथे, चुपे रह दोगहा, बिना चाहा बनाबो कथे। जंगल राज के बात हे जी, चाहा बनाए बर सकलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव, जालबांधा में किहिस, इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोज बाजही। बाजा के नाम बैंड हे, ते सोज बाजही। कतको बड़ बैंड पार्टी ल बला, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जते साग सोहारी खाहूं कहाथे। अतका ल सुन डारिस वो डफड़ा गा, पर्रा सन नइ रथे वो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे दोखहा, जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत हे, फूट जाही ओकर बबा नइ बांचे। अतका ल सुन डारिस वो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे जी, वो रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के हे गए। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। वो निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे। त वो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अब ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उदर जाही ओकर। का जोर से मारबे त नइ पिराही वो, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निशान। अब मर गेंव ददा कही तेला चुप करे हो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा देथे। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे। मार तो डारे हे, त काला चुप करा। अतका ल सुन डारिस वो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगे हे, चश्मा पान दबा हे, टाई कसे हे, बेल्ट लगे हे, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे हे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेला चढ़ से, हाँ, हाँ, माता मन अछरा दे, धरम अछरा। अई जियत हन ते अछरा नइ देबो यार। ये दे, मान लो ये लक्ष्मण हे, हम मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हे नी? हाँ, सुंदर। तेल हरदी चढ़ा दिन, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, मंगल गान शुरू होगे दादा। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण, सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया को। ताली ला बजावो। चुप बइठे हे, पथरा के देवता अन के हे। तागा, पथरा के देवता, हाले नहीं डोले वो। अइसे टांगो कथे, अगल बगल देखो, जेनी भजत हे, हक ले दे। पथरा भजस नहीं कही। त हाले नहीं डोले भइया, हाले नहीं डोले। से सबला ई करनी। तो फूली नकली लेग जाही का? भगवान बर तो हाथ ला टांग, सब ला हाथ ऊपर करना हे, तहू मन ददा मन, ये मन हिच गही, सब ला भजना हे ददा। हाले नहीं डोले भइया, हाले नहीं।